मन ये पिक्चर ला जरूर देखो, काबर कि पारिवारिक हे, संस्कार के हे, संस्कृति के पिक्चर हे, और संगे संग एक ठन संदेश हे कि हमर जेन परिवार बिखरत हे, तेमन कैसे एक सकला के रहे और जीवन यापन करे, ओकर विषय में बड़ा अच्छा पिक्चर हे। तो आप मन से निवेदन हे कि जेन भी टॉकीज में मिले, तेन टॉकीज में जाके जरूर देखो, तही बनबे मोर दुल्हनिया। सर जी, अभी बीच में आपके पिक्चर में आप मन के खूंखार विलन के रोल देखे नहीं मिलत रहिस, थोड़ा कम रहिस हे, लेकिन ये फिल्म में बहुत ताबड़तोड़ रोल करे हो, तो काफी दर्शक सराहत हे, तो का कहना? नहीं, दोनों जगह के दर्शक, दोनों तरीके के रोल करथों, लेकिन असल जिंदगी में कहूँ गुंडाई नहीं करे हों, कोनो ल नहीं मारे हों। अब पिक्चर वाले मन दे देथे तो रोल करथों। अभी माटी पुत्र आइस हे तो ओमा कहे गए कि पुष्पेंद्र सबसे खतरनाक और कमीना हे। अब ये पिक्चर में मोला किथे कमीना हे, तो मैं चाहत हूँ कि मोला, मोर रोल ला कमीना कहो, मैं कभू कमीना नहीं बनों। सर जी, आप मन शुरू से लेकर अंत तक विलन के रोल करे हो, लेकिन अंत में कहीं ना कहीं एक समाज ला सीख दे हो कि वास्तव में पढ़े लिखे शिक्षित व्यक्ति ला हम, हाँ, समाज में नहीं, हर पिक्चर, देख भैया, कोनो पिक्चर में कोनो व्यक्ति पर्टिकुलर अपने मन से कोनो गंदा आदमी नहीं रहे। हाँ। आम जिंदगी में भी, चाहे पिक्चर में भी। अब पिक्चर ला एक ठन रावण बनाए लगथे और एक ठन राम बनाए लगथे। जतका बड़े रावण होही, ततका बड़े राम हो जाथे। ये बात आप रामायण से जानते हो, वैसे हर पिक्चर में है कि राम, एमा हमारे हीरो राम है और मैं रावण हूँ, तो मैं जतका बड़े गंदा काम करूँ, ततका ही और राम के अच्छा काम बूता आप मन ला दिखाई दिही। अपन राम जी के सेवा करना है। जय जोहार। बहुत दिन बाद दिखे हो आप मन। हमन तो रोज देखथी, आप मन नहीं देखो। हाँ, नहीं, हमन तो देखथन। अभी साय साय के भारी साय साय वीडियो बनावत हवा आप मन। जानते छो, कंचन देवांगन काफी फेमस है भाई छत्तीसगढ़ में। ओला साय साय वीडियो बनाते थे, साय साय सर के, काबर ओकर गाँवे तीर के, त इहाँ उहाँ के जात ले बनात हवे। अच्छी बात है, कवर करना चाहिए सब कोई ला। अउ देखा हो एकरा सब कोई सोशल मीडिया वर्कर मन हवे, बिना टिकट के हमन खड़े हवन। एकदम चुप। ए, भांचा आ गे गा। धड़फड़ मोर सोनू भाई आ गए हैं और एती गिरधर भाई आ गए हैं और मैं देखत हूँ तड़फड़ वाले सोनू भाई तो बड़ा जम के तड़फड़ाए रहिस हे और मोर चैनल ला घलोक देखे रहिस हे, सीजी गुदगुदी ला। तो भाई, अब भाई सोनू और गिरधर भाई का पूछना चाहत हो? सर जी, आप मन तो ये फिल्म में आप मन बताए रहे हो कि मैं भयंकर फाइट करे हूँ कहिके, और जरूर फाइट करे हो, तेल देखे हन, बहुत मजा आइस आप मन के फाइट ला। तो का कहना चाहो सर जी, आप मन के फिल्म लंबा इंतजार के बाद आज छत्तीसगढ़ के जम्मो सिनेमा घर में आ गए हे, तो दर्शक मन ला का कहना चाहो? मैं सब्बो झन ला, सब्बो माता, बहिनी, भौजाई, बबा, दाई, दीदी, लइका, बाला, पिचका, सब ला ये कहना चाहत हूँ भाई, बहुत मेहनत से हमन फिल्म बनाए हन गा, एकर गाना हिट हो गए हे, आप सुने हो, है ना? माँ कसम गोरी, वो तही बनबे मोर दुल्हनिया, और सांवर चेहरा, है ना? हाँ। तो आप मन सब आओ और फिल्म के आनंद उठाओ। गिरधर भाई देखे, वो बतात हे बहुत अच्छा फिल्म है। तो सोनू भाई तड़फड़ जानकारी देत रहिथे, गिरधर भाई देत रहिथे, एकर मन के चैनल ला लाइक करो, सब्सक्राइब करो। ये मन घूम घूम के नवा नवा जानकारी देथे, एती ओती घूमथे, एक से एक आदमी से परिचय करवाथे। और ये फिल्म के बारे में ये मन अउ का पूछना चाहत हे, मैं बोलो भाई। सर जी, ये फिल्म के सबसे बेस्ट डायलॉग ला बोलते हो आप मन, तो मजा आ जातिस। अरे बाप रे, आज मोर ब्लड प्रेशर बाढ़े हे, जैसे कि हर एक्टर के रहिथे कि भाई फिल्म जौन दिन लगथे ना, थोड़ा सा बीपी बढ़े रहिथे। आज मोर बीपी बढ़े, डायलॉग ला बने असन बोल पाहूँ कि नहीं, मैं नहीं जानव, फिर भी बोलत हूँ कि जानथस, जे घर में जवान लड़की रहिथे ना, वो दाई ददा के एक कथरी के जाड़ बारहों महीना रहिथे। अउ उहाँ वो साले मंगल के बेटा ह सांड़ बरोबर घूमत हे, अकेला भेज देस ओला। तोर मुंह अइसे उतरा उतरा काबर हे? बुखार हो गे का? हाँ बहिनी, मया के बुखार हो गे हे। अउ ये बुखार के दवाई तोर भाई मानबेच नहीं करत हे। मोला तो समझ में नहीं आय कि ओकर सख्त मन ला पिघलाय बर का करों यार। कतना ओकर पीछू पीछू भागेंव, तब भी मोला भाव नहीं देवत हे। लगता है चले गए। अरे दादा। त हमन पिक्चर देख डारे हन फर्स्ट शो, और आप मन देख सकत हो पीछे साइड में जितना स्टार कास्ट मन हे, सब कोई आए हावे और सबके इंटरव्यू लेत हावे। त आप मन पिक्चर ला देखे आओ, हमन तो देखे आ गए, तही बनबे मोर दुल्हनिया, है ना? और कौन कौन आवत हो, कमेंट करके बताओ।